त मेन मंदरी के, मंदरी। त भैया, मेन मंदिर के दर्शन करे के बाद हमन जात हन चरणपुर अमृत, आप मन ला दिखाबो। चलो भाई। ओ हदराहा दोस्त मन देख सकथव, खीर पूड़ी ल खा, तीन तीन प्लेट खा, कैसे दंदन दंदन भगत तेला। वैसे भाई, आप मन जब गिरौदपुरी घूमहू, त भाई, यहाँ ज्यादा मूर्ति नहीं मिले, काबर कि भाई, हमर सतनामी समाज में भाई, मूर्ति के पूजा नहीं करे, और गुरु घासीदास बाबा जी ह मूर्ति पूजा ला बहिष्कार करे रहिस हे मूर्ति पूजा से। और ये चीज ला भाई, मूर्ति पूजा ला नकारे बर भाई, कबीरदास भी कहे रहिस हे, आप मन जानत हो। चलो, त हमन आप मन ला देख सकथव, शॉपिंग वॉपिंग करे के चालू कर रहे हैं। दोनों तरफ ले चालू करेगा? नहीं, नहीं करे दोनों तरफ। विजय। नहीं, ते तो एक नंबर डोकरा ढाकरा कर लगा। अरे, अरे, गच लगा, ते तो हनी सिंह अस। हाँ, अरे, ते तो हनी सिंह अस, ते ले, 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 ले। अरे, अरे। वाह, अमन चोरी देख सकत हो, अरे, चोरी करके भागा तो क्या? ले दीदी, आप में तुम देखो। वाह। चल, मत करेगा ना वहीं पे। भाई, अबे, तो दोनों वाला चालू कर, तो हम बोलत रहे, हम बोलत रहे। चल ना, कुछ नहीं होना, वो चीज चालू करो ना दोनों वाला। अरे झगड़ा नहीं हो रे मंदिर में रे गुड्डू हो। एमन खीर पूड़ी बर झगड़ा होथे। यहाँ से लगभग 100 मीटर होही। ज्यादा 100 मीटर भी नहीं, नहीं है। ज्यादा है, ज्यादा है, ज्यादा है। देख सकत हो, हमन खाए में उतरत हन संगवारी। अभी एक झन करा मन्नत मांगे रहिस, जो भाई ये बताना उचित नहीं है अभी। हाँ। बताना ठीक नहीं लगा था। हाँ, हाँ। वैसे मन्नत हमर एहम नहीं मांगे भाई। ये देखा था तुरंत। खीर पूड़ी खा गट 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 पानी पिया देखत हो आप मन। ए लगिस बाबा अब एक नंबर। हाँ। भैया। त अभी हमन ह जात हन सबसे पहली पड़ी चरण कुंड। देख सकत हो चरण कुंड जात हन संगवारी मन। ये अपन बर आईफोन लेवत हे, थोड़ा रील वील बनाए बर अपन। देख सकत हो, ये ललित बेटा हमर। 4 रुपया में रे, 4 रुपया में। 4 रुपया, मात्र 4 रुपया में चश्मा। देख, ये देख सकत हो। 4 रुपया? एबे एदरे एदे लिखाए रे, मात्र 4 रुपया में चश्मा। 40 रुपया खाएगा? अबे 4 रुपया रे। चलो, चलो, चलो। झन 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 की के का? देख सकते हैं नीचे में पूरा दुकान लगे हैं। वीडियो बनाओ। अरे, इधर, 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 इधर। वीडियो। हाँ, चल ना, वो जग दूँ भैया। देख सकते हो पूरा दुकान लगे हैं, आधा बंद हो गया, आधा खुले। अब हमन पहुँच गए हम लगभग पूरा पहुँच गए चरण कुंड, देख सकते हो। ये हरे चरण कुंड। यहाँ पर भैया आप मन अपन चप्पल चप्पल वप्पल यहाँ से उतार के आप मन दर्शन करे जा सकते हो। हाँ ना? देख सकते हो। तो बस जस्ट सामने भाई चरण कुंड है और एक तरफ जाके भाई अमृत कुंड। हाँ भैया, ये हरे चरण कुंड, मोर संगवारी भाई देख सकते हो, इतनी जाथे अमृत कुंड। अभी यहाँ दर्शन करे के बाद हमन ह जाबो अमृत कुंड। चप्पल जूता यहीं पास निकालना है। चप्पल जूता यहाँ पास निकालना है, देख सकते हो बोर्ड वोर्ड लगे हैं, देख सकते हो। अंदर निकालना, निकालना जी, अंदर क्या बेटे। इतना लंबा चौड़ा भाषण मारते हैं। चलो। हाँ, बता रहे हैं। कुछ भाषण वाषण चला, शायद सुनबो, बाबा जी मन कुछ ज्ञान के बात बोला शायद अभी। अमृत चरण कुंड, गुरु बाबा घासीदास बाबा यहाँ अपन चरण धोए रहिसे, वही वाला कुंड हरे। वो ललित ला खाली हपसी लग रही, ये में। चलोगे? तो ये जो देखा था भाई, ये हरे चरण कुंड। और भाई, एकर पीछे एक कहानी है कि भाई, जब गुरु घासीदास बाबा जी घोर तपस्या करके ज्ञान के प्राप्ति होइस, तब वो भाई पहली बार यही जगह आके अपन चरण धोइस हे। देखा सकती भाई, ये जगह के नाम पड़े है चरण कुंड। तो आप मन देख सकत हो। अब देखा पड़े। त भाई, हमर विजय ये जगह में कई बार आ चुके हैं, तो ओकर से पूछथन भाई, तो एकर पानी ला भाई के बारे में बताओ भाई कि एकर फायदा क्या है एकर। एकर फायदा है, चमत्कार ऐसे का है? एक बाबा जी के चमत्कार हरे संगवारी, जैसे कि एक बाबा जी ह घोर तपस्या करे के बाद अपन आसन में जब मेन मंदिर में जब गिस हे, त पहली यहीं पास अपन चरण पादुका ला धोए रहिस हे, स्नान करे रहिस हे। ओकर वजह से अपन मान्यता रखे हे कि एमा के पानी पिए से या फिर यही करे से जितना शरीर में कष्ट हे, तकलीफ है, जीवन में तकलीफ, वो सब दूर हो जाथे। हाँ, दूर हो सकथे एमा के, ऐसे हे एकर मान्यता। कि ये पानी भाई अगर घर में रखबो तो सालों साल रखबो तो खराब नहीं होय। खराब नहीं होय, नहीं होय, खराब नहीं होय। एला आप मन ह घर में लेके रख सकथा, खराब नहीं होय, बदबू अदबू कुछ नहीं आय पानी ला। पूरा जितना श्रद्धालु यहाँ पानी मन ला आके लेगथे संगवारी, वो जब बाटल भी बिकत हे, आप मन ला दिखाबो, बाटल भी बिकत हे पानी लेगे बर। हाँ। और भाई जब आप मन आहो तो भाई बाबा जी आप मन ला गिलास में पानी दिही, तो आप मन ला गिलास में पानी दिही, ओला पिए सकत। तो आप मन चाहो तो भाई घर भी ले जा सकत। हाँ, अगर स्नान भी करना रही तो शायद तक बाबा जी मन स्नान करवाथे, बाल्टी में पानी डूम के स्नान करवाथे। परमिशन के अनुसार ही। हाँ, परमिशन के अनुसार होथे वो। पानी बस में ऐसे नहला जाथे। वो साबुन वाबुन लगा नहीं दे, बस एक बाल्टी निकालही, पूरा नहलाथे ओमा पूरा एक बाल्टी। हाँ। सामने में जो भाई वो जोत दिखत हे, वो 24 घंटा यानी कि सालों साल जलत हे। हाँ, सालों साल, कभी बुताय नहीं, कितनो हवा है, तूफान है, कुछ है, वो बुते नहीं भैया वो है। और भाई चरण कुंड के सामने से नहीं आप मन ला जय खाम भी मिल जाही भाई, जो कि भाई हर सतनामी समाज के आप मन हा आस्था के प्रतीक हवे, आप मन हा तो जानत हो। देख सकथव संगवारी, ये हरे जोत जो है हमेशा जलत रथे, कभी नहीं बुताय है। कांच में बंद कर दे हे ताकि वो ऐसे करके समझे मत कर। देख सकथव, बाल्टी में भी ये बाबा जी है, एमा करके पियाथे सब झन। ये देख सकथव, तेल डाले बर कांच ला निकाले के सुविधा बनाए गे हे ताकि वो बुझे मत, ऐसे करके। पूरा गांव सजे हे, चारों धाम बने हे, पूरा गांव सजे हे, चारों धाम बने हे, तोरे चरण पखारंव मैं हाँ। मोर गुरु बाबा दर्शन दे दे तैं हाँ। मोर गुरु बाबा दर्शन दे दे तैं हाँ। पूरा गांव सजे हे। छोटे छोटे जय स्तंभ के जय खाम बने हे। ये देख सकते हो। आप मन ला पानी लेगे बर ये जगह 10 रुपया डब्बा, 10 के दो ठो डब्बा मिल सकथे, जेमा आप मन ह लेके पानी ले सकथव चरण कुंड के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, करे। बताओ ना, हाँ, बताओ। हव का? ते तो एकदम यार चल देथस, भुकुर भुकुर रेंग देथस। देख ना, ये मंदिर में प्रसाद बर कैसे अगवा गेस? एक कन कॉमेडी बर कहत हन त। हाँ, हाँ। चलो, चलो, वो आहत देख सकत हो, हमन प्रसाद मिलत के अंदर करहा अगवा गे दोनों कोई। देखत हव। प्रसाद के नाम ला सुनत सुनत, सुनत तो भाई दोनों झन का दर्दी दर्दी भाग गे। इहाँ जंगली जानवर ला घलोक बांध के टांग के बेचत देख ले ओदे। भालू शायद हरे, हाँ, भालू तोता बेचात। कहा थे कि भाई? बेचात हे। 20 रुपया में दू पीस। हाँ, 20 रुपया में दू पीस। 20 रुपया में दू पीस। अरे, अपना गुरु ये देख सकता। भीमराव अम्बेडकर। भीमराव अम्बेडकर। ये हरे हमर समाज में ललित। ऊंच नीच के, जाति पाति के भेद ल मिटा हे। हाँ, जाति पाति जितना भी है सब हटा है वो भीमराव अम्बेडकर जी। ये देख सकते हो मोर संगवारी में मस्ती मारा जात हवे, बने ढंग से रेंगो रे बाबा हो। देख ले। अच्छा, अमन हा, हाव, हाव। अमन कर पहुँच गेन लगथे हमन ला, फाइनली। भैया, इधर, इधर। मेला टाइम आहू त संगवारी मन पूरा दुकान लगे रहिथे, देख सकथा अभी खाली खाली हो गए। कुछ कुछ दुकान मन हवा तूफान में टूट टूट गे शायद, ये देख सकथा। ये मन में पूरा दुकान है। जी हाँ दोस्तों, हमारे संजू भाई का दुकान यहाँ पर भोसक गया है। बनाने आए हैं। अबे भोसक गया है, उसको हमारे मिस्त्री ललित मिस्त्री थोड़ा बनाने आए हैं कि, अरे भोसकाने नहीं आए हैं भैया, बनाने आए हैं, भोसकाओ मत उसको एकदम से। देख, ये मन में पूरा लगे रहिथे दुकान, ये मन में पूरा छपरी टांग टांग के दुकान, 100, 10 ठन, 20 ठन, इसने कुछ प्रसाद, फुल भीड़, इतना कोचकिच, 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 एला उधर, ओला कोचक, ऐसे भगथे। ग्राहकों की? अबे, दर्शकों की। साले ग्राहक बोलता है। ते तो इसने बर्बाद कर देवे लगथे। कैसे? हाँ, ये दे दे, दीदी का कहाथे ला बेचारा ला सोनवानी चाट वाला। चालू रखे रे, बोला तो इतने होती कॉमेडी। हाँ, हाँ, वैसने कहिबे लाली, ठीक है। ले तो नहीं सकों, तभो ले मैं, हाँ। ले लेके मुई, मुई। 100 मीटर का हम तो 150 मीटर लगा। देखा तो पूरा मन हदरहा मन, वाह, दमन ह बाहिर जाए का चप्पल धर के चल दे। लगथे मोला थोड़ा जोरदार लगत रहिस होही। का हो गेलै ले? पछता हो गे, चल, चल के लेके पछता हो गे, वहू धरे तभे पानी। हाँ। सर, क्या बोलना चाहते हैं? फिर से बोलिए ना। जी सर, दोस्तों, हम लोगों ने गोप्रो ले लिया है, अब आपको दिखाएंगे हमारे संग। ओड़े, ओड़े, ओड़े मत करना भाई, दिखाना है तेला बताना जी, यही का बोलना चाहता थे। जी हाँ दोस्तों, हम लोग पहुँच चुके हैं अभी अमृत कुंड और हमारे दो भूखंडे। नहीं, हमको इंग्लिश में बात करना नहीं आता भाई, छत्तीसगढ़ी गोठियाओ। I do not speak in Hindi. जूता चप्पल यही निकाले कृपया। चालू कर दी? हाँ, हो गए। और सीधा से यहाँ से चालू कर दी। चरण कुंड से 100 मीटर की दूरी तय करे के बाद भाई हमन पहुंच गए हन अमृत कुंड के पास। वैसे ए कुंड मन के अमृत जल वर्षों तक अपन घर में रखे से खराब नहीं होवय, अउ ए पानी ला पिए से जीवन के सब्बो कष्ट ह दूर हो जाथे। चरण कुंड अउ अमृत कुंड दोनों ह ऐसे रहस्यमयी कुंड हरे, जेकर रहस्य आज भी रहस्य बने हवे। कुछ लोगन मन के कहे कहानी के अनुसार संगवारी हो, ऐसे कहा जाथे कि इही अमृत कुंड के अमृत पानी से मरे माता सफुरा अउ मरे बछिया ला गुरु घासीदास बाबा जी ह जीवन दान देके जिंदा करे रिहिस हे। जब गुरु घासीदास बाबा जी ह 6 महीना ला घोर तपस्या करके सतपुरुष पिता से ज्ञान के प्राप्ति होइस, तब ओ समय ओकर पत्नी खत्म हो गे रिहिस हे। बाबा गुरु घासीदास अपन पत्नी ला जीवित करे बर ए जगह म आइस अउ गंगा मैया ला बुलाइस। तब ए करा गंगा मैया ह प्रकट होइस। ओकर बाद गुरु घासीदास बाबा जी ह अपन हाथ से छू के पानी ला अमृत बनाइस हे। फिर उही पानी ला गिरौद म बस्ती म जाके एक ठन मरे बछिया अउ मरे माता सफुरा ला अमृत पानी पिला के जीवन दान दिस। शेर गुफा यहाँ ऊपर है, ये ऊपर में एती रास्ता है। हाँ, ये जगह से है शेर गुफा जाए का रास्ता, ये देख सकते हो। हाँ, आत हो ना। ये मोर संगवारी मन अमृत कुंड के पानी चढ़ा। अमृत कुंड के पास में भाई दो जोड़ा जैतखाम अउ बाबा जी के मंदिर घलो आप मन ला देखे ला मिल जाही। त हमर धर्मराज भाई ह भाई आप मन ला बाबा जी के दर्शन कराए बर ले जावत हवे अउ इहाँ बहुत सुंदर बाबा जी के गद्दी बैठारे हवे। बाबा जी के दर्शन करे के बाद भाई धन्नू ह इहाँ के बाबा जी मन से शेर गुफा जाए के रास्ता ला पूछथे। त संगवारी हो, शेर गुफा जस्ट इही मंदिर के साइड से रास्ता बने हवे, जिहाँ से आप मन ह बघवा माड़ा जा सकत हव। चलो रहा। त अमृत कुंड के पीछे भाई एक कहानी है कि ऐसे माने जाथे कि भाई जंगल में जीव जंतु हे, जानवर हे, ओमन ला दुख तकलीफ होत रहिस हे, त ओकर पीड़ा ला दूर करे बर गुरु घासीदास बाबा जी ह अपन अलौकिक शक्ति चमत्कार से भाई ये अमृत कुंड ला बनाइस हवे। अउ एला भाई आप मन जब पीहू त भाई अपन जीवन में जो कष्ट हे, दुख हे, पीड़ा हे, वो आप पे दूर हो जाही। अउ ये पानी भाई अपन घर में आप मन रखो त भाई सालों साल रखो, ये खराब बिल्कुल भी नहीं होत। ये जगह ला घूमे के बाद संगवारी हो, हमन जाबो भाई बघवा माड़ा देखे बर। वैसे वीडियो ह तो काफी ज्यादा लंबा हो गए हे, त आप मन ह चौथा भाग देखे बर झन भुलाहू। जी हाँ, हमन ह आप मन ला दिखाबो भाई शेर के असली गुफा। यदि भाई आप मन ला वीडियो ह अच्छा लगिस होही त भाई वीडियो ला लाइक करो, अउ अगर आप मन ला भाई देश दुनिया के खूबसूरती के ट्रैवल ब्लॉग देखना पसंद हे अउ साथ ही साथ भाई छत्तीसगढ़ के सुंदरता, इतिहास अउ संस्कृति के बारे में ब्लॉग वीडियो देखना पसंद हे त संगवारी हो चैनल ला सब्सक्राइब करो अउ आप मन के कोनो सुझाव होही ये वीडियो से संबंधित त आप मन ह कमेंट में बता सकथव। पूरा गांव सजे हे चारों धाम बने हे, पूरा गांव सजे हे चारों धाम बने हे, तोरे चरण पखारौं मैं हाँ। मोर गुरु बाबा दर्शन दे दे तैं हा, मोर गुरु बाबा दर्शन दे दे तैं हा।